संवारे बर, हे नी? वेद पुराण बने ते मानव तन ल सुधारे बर हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। वो घोलांडा म जीव, हे नी? हव, नी परे हे, परे हे, घोलांडा खराब हो गे। अब सब जीव उड़ा गे, तब शिव जी, हव, पार्वती ल कथा सुनाए लग गे गा। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। भगवान के आराधना करिस, शिव जी आंखी मूंदे हे अउ कथा बोलत हे ददा, हे नी? पार्वती कथा सुनत हे, हव स्वामी, अयोध्यापुरी में राम के अवतार होही, दशरथ अउ, हे नी, कौशल्या के घर में, वो अगले जनम के मनु अउ शतरूपा हे, ओकरे घर में भगवान के पदार्पण होही। हाँ, पार्वती, हव स्वामी, हव नाथ, अइसे कहत हे। अउ इकर कलयुग के दू झन दूत आ गे, एक झन के नाम ओंघासी अउ एक झन के नाम जमहासी। ये पक्का दुश्मन हे भागवत कथा के, ओंघासी अउ जमहासी। हव, कलयुग के दूत जात रहे, उहाँ बड़ भारी भागवत होथे कहे। कइसे? वो पहिली आथे जमहासी हा, अइसे कहिके मुंह फारबे तहन वो ओंघासी गरी फेंकथे। चल दुखई, तोल खटिया के ढेकना बलात हे। वो टूंग ले उठी अउ घर डहर जही। हाँ, वो कथा वथा नी सुन सके। कइसे? अभी परीक्षित मन पूछत रहिन मोला गा, एको कनी हमन उठे ल सकबो नहीं गा कही। हव, तब कारण का हे? कते उठाथे कथा? उही कलयुग के दूत मन उठाथे। हव, एमन बने बइठे ल झन सके। एकर तपस्या ल टोरो कहे। कइसे? भाई, वही तो तपस्या हे। हव, वो चीज ला सोचना च नहीं हे। हमला कथा सुनना हे। ते मन में संकल्प करबे, बइठबे नी, तहन तोल उठे के जरूरत नहीं हे ददा। अब मन हनते तनते दौड़ी, तहन कलयुग ह भरमाथे। हव, वो कलयुग एती तेती लेगही तोला। चल, चल, पानी पी के आबे। कइसे? त कथा बिगड़ गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही तो कलयुग के प्रभाव हे। पार्वती असन ल नी छोड़ी। हव, पार्वती मैया कथा सुनाथे, हव स्वामी, हव नाथ। पहिली जमहासी आगे ददा, अउ जमहासी आइस नी, तहन ओंघासी झपा गे, शिव जी आंखी मूंदे हे, हव स्वामी, हव नाथ, कहत कहत पार्वती के नींद पर गे। कइसे? कथा होथे तेकर जल्दी ओंघासी अउ जमहासी आथे। ओमन ल बता दे, वो दोनों झन गोठियाथे कुर्सी वाली मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओंघासी अउ जमहासी जल्दी आथे, झन गोठियाव कहि दे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, उसने मन मोर नजर से नी चुको, मैं बता देथों, मैं बोलइया चो मैं। हव, वो कोनो होय, इहाँ कथा सुने ला आए हे, अउ गोठियाबे ता मोर अंगरी परिच जही, मैं बताई देथों। हव, चेत जा रहा। ये दरियाऊ करहू तो नाम नी जानहू तो लुगरा कलर ला जानहू। कम से कम, हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा के मन आनंद हो जाए। है नी? हाथ ऊपर। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम। ये ऐसे ई करनी। स्वर्ग जाना हे का? मैं काली कथा में बतात रहे हूँ, गोकर्ण महाराज कथा सुनाइस ना, तब धुनकारी ह तर गे, अउ धुनकारी तरिस ता पर साल अउ करिन तब अउ सुनिन ते मन तर गे। त हमू मन एके साल में तरना हे ददा, हे नी? हाथ ऊपर सब ला, अउ जे ताली नी टांगत हे तेल भाग ले देवल। खा खुआ के आहे धुन नी आहे सिया कहे, नी खाए हो तो खाई जाही बिचारी। अल्लर हो गे ते कइसे करे? हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे। तहू मन ददा मने मन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कर। जहाँ भी बैठो ददा भजन होना चाहिए। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया। उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कइसे फट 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 करत। भजन करते हुए गाना हे भई, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाओ, अउ एला उलाओ, तब कथा म आनंद आही, जोरदार। तागा। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला रे। राधे राधे। बाजा पेटी के, चलो जोरदार, जेकर आवाज ज्यादा रही वो सरपंच ओला 500 दिही। अउ हमर का जही, सरपंच के जही नहीं गा। हाथ ऊपर सब ला, तीन पार्टी बनात हन, एक पार्टी हमर, एक पार्टी ददा मन के, अउ एक पार्टी माता मन के। हव, मैं कहूँ प्रेम से हरि का नाम बोलो, ददा मन कहू तुमन सीता सीताराम बोलो, अउ तुमन कहू राधे राधे श्याम बोलो। अउ उकर पार्टी में तुमन बोलहू तो बोनस मिलही ओमा। तुमन इकर में मिलहू, तुमन ला बोनस मिलही। अउ मोर में मिलहू तो मोला बोनस मिलही जी। है नी? अपन अपन पार्टी, मोर का हे, प्रेम से हरि का नाम बोलो, ददा मन के सीता सीताराम बोलो, अउ तुंहर मन के राधे राधे श्याम बोलो। पहिली मैं बोलहूँ, ओकर बाद तुमन, ओकर बाद एमन। है नी? प्रेम से हरि का नाम बोलो। वाह, एमन तो बढ़त हे भैया। जेकर आवाज ज्यादा होही, 500 खसकही ओकर जेब से। है नी? हव, प्रेम से हरि का नाम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। ये तो हमन मन के बेइज्जती कर दिही, तइसे लागत हे। है नी? सब ला भजन करना हे, बने जोर मारो ददा हो, मेछा वाला मन हो। है नी? प्रेम से हरि का नाम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो, प्रेम से हरि का नाम बोलो, सीता सीताराम बोलो, प्रेम से हरि का नाम बोलो। काकर आवाज ज्यादा हे? हमर हवे का? हाँ, ले आखिरी दिन दिही, अब कइसे करबे, अभी चलन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कथा सुनाथे, शंकर जी महाराज आँखी मूंदे हे, कथा बोलत रहय ददा। पार्वती के, हाँ, नींद पर गे ओकरा। अब नींद परी तब का हो गे? है नी? नींद परही ते थोरे कथा सुनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंद के घलोक कथा बोले के नहीं होय। हव, शंकर जी असन धोखा खा के हमर का ठिकाना हे। शिव जी आँखी मूंदे हे, कथा बोलत हे, पार्वती के नींद पर गे। हव, उही दिन ले हमन एक कनी मूंदथन, बंदना जुवान तहन उघार देथन। ये बैठइया कोई ठिकाना नहीं हे ददा। कतका जुवान पार्वती असन सूत गे, दूसरा का ठिकाना। हव, एक झन मोरे असन, अउ कथा वाला बलइन गा। हव, अब तुंहर गांव आए हन त इसने। अउ कथा चलत रहय, अउ कथा चलत त एक झन, हव, गांव भर के सब बइठे, एक धार माता मन, एक धार पिताजी मन, अउ कथा चलत रहय। हव, कथा वाला बोलत हे आँखी मूंद के, हरिचंद राजा तारामती रानी, कथा चलत हे। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहय घर। एक झन डोकरी बइठे रहय, एक झन डोकरी माता। हाँ, वो कथा वाला कथे दई, मैं कथा शुरू करेंव त गांव भर के रिहिन, अब आँखी उघारथंव त एके झन बइठे हे, बड़ा भक्तिन ते हे माता राम, है नी? वो डोकरी माता कहे लगे गा कथा वाला, कइसे? मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे। त मैं तोला भक्तिन कथंव दई, सबो झन गिन ते तहू चल देते। हई मैं शुरू करेंव त गांव भर के रिहिन, अब आँखी उघारथंव त एके झन बइठे हे। कइसे? त मैं कथा शुरू करेंव त गांव भर रिहिन, सब झन चल दिन, ते तहू चल देते। मैं तोर कथा कहानी बर सुने बर नी बइठे हंव गा। महाराज कथे, काबर बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे। कहे, त इहाँ कथा सुने ला आए हो ना, त केवल कथा बर बइठो भई, अउ दूसरा कारण से नी बइठना हे। परोसी नी जात हे, त महूं बइठे हंव, अइसे मत कबे। वो पुण्य तोला नी मिलही फेर। बइठे हस त केवल भगवान बर बइठ, अउ दूसरा कारण से नी बइठना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, अउ नींद परे हे तेहा थोरे कथा सुनही। एती कथा चलत हे, शिव जी आँखी मूंद के कथा बोलत हे। वो घोलहा अंडा खोलना म परे रहय ददा, वो घोलहा अंडा म का होगे? तब घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे, निकल गे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। घोलहा अंडा में जीव जी पर गे। ना भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोल्हंडा म जीव पर गे, अउ अंडा ल फोर के उहाँ मिट्ठू पिला निकल गे, तइसने। ये दे। अब हमर गांव लाने हे जी, हाँ, कहाँ खोजत तेन खेड़े पार। वो घोलहंडा म जीव पर गे, अउ अंडा ल फोर के निकल गे ददा वो। है नी? अंडा ल फोर के निकलिस, अउ तरी ल देखिस, खोर्रा रे, अउ तरी ल देखिस त कोन बइठे? शंकर जी महाराज। हव, एक काम करबे बाबू। हेलो, हेलो। ये माइक ला एके ठन ला लगा, एला टार, ये गड़बड़ होत हे। हेलो। है नी? हव, वो एके ठन ह बढ़िया चलत हे। हव। हाँ, ये कम हे, ये ज्यादा हे। एती बोलबे त कम लागथे, एती बोलबे त ज्यादा लागथे। वो सुनइया कथे, "कइसे कम ज्यादा होथे यार?" बात ये हे, एक सेट रहे तब ठीक लगथे। हाँ। हाँ, त एला ए पार दे, अब एके ठन ला बढ़िया खोल, टनाटन, एला ए पार रख। हाँ, एक ठन रख, नहीं तो ये स्टैंड ला रहन दे, ये माइक ला एमे बदल दे। वइसन करबे। हेलो। Hello, hello, hello. Hello. Hello, hello. प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हेलो। पावन परम पुनीता भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे मन श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता भजो रे मन श्री राम गीता। राम नाम नवनीता भजो रे मन श्री राम गीता। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर, वो गोलहंड म जीव पर गे अउ जीव परिस ना, हाँ, तब वो मिट्ठू अंडा ल फोर के निकल गे अउ तरी ल देखिस ददा, त तरी म कोन बइठे हे? जगत पिता शंकर जी महाराज। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अउ शिव जी ल देखिस तब मिट्ठू कहे लगे, हे भगवान, जगत के पिता कथा बोलत हे, अब दई के नींद पर गे हे पार्वती के, अब कइसे करंव? त कथा में ह सहभागी बने बर शिव जी बोलत हे, हाँ, धर्म की स्थापना करे बर राम के जन्म होही पार्वती, त पार्वती सुते हे, नींद पर गे हे, ते थोरे हुंकारू दिही, त ये का कहि पारी? हव ददा, अइसे किहिस हे। काबर भई, पार्वती थोरे, स्वामी थोरे कही, हव ददा, है नी? शिव जी फेर बोलत हे, धर्म की स्थापना करे बर राम के जन्म होही। पार्वती कथे, हव ददा। हव ददा। अउ घेरी बेरी ददा किहिस ना, तब तो शिव जी कथे, अरे दार में काला बरी मसाला हे। पार्वती स्वामी कही, भगवान कही नहीं, शंकर जी कही। अब ये ददा कथे ते कोन ए ददा? बक ले आंखी ल उघार के देखथे, पार्वती के नींद पर गे। पार्वती ल देख के कहे लगे, "ए पार्वती।" झझक गे पार्वती, "अई, हमर नींद पर गे रहिस दई।" उ दिन के गोठ हे, माता मन अई कथे, "अई, अई चल न या कथा सुने ला। काली गे रहे या?" "अई, हम तो नी जानेन दई।" अई कथे तहन दई कथे, पोगरी गोठ माता मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, "हाँ, तोर सेती दूसरा जीव अमर हो गे। मैं बताय रहेंव तोला अमर कथा हे कहिके, अउ तोर नींद पर गे।" "का करन महाराज, कथा सुनत सुनत कतका जुवार नींद पर गे दाई। तोर सेती दूसरा जीव अमर हो गे, रहा मोला पता लगान दे, वो कहाँ हे तेला।" पार्वती, राम के जनम, है नी, हाँ, मर्यादा के स्थापना करे बर होही, अइसे कहि किहिस नहीं, त ये तो टकरहा रहा बिचारा हा। "हव ददा," अइसे किहिस, "हव ददा," किहिस, कथे, "बा, इच रुख में हे वो ददा कहोइया।" तब तो शिव जी अपन पिनाक त्रिशूल ल निकाले लगे, पिनाक त्रिशूल, है नी? अजी पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरा दया कर, तुरा दया कर, काम को बनाना, काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर काम को बनाना, काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर काम को बनाना, काम को बनाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर पिनाक त्रिशूल खड़े होगे, शिव जी के त्रिशूल। कइसे? त वो त्रिशूल का के, शंकर जी के त्रिशूल हा, सोना के, चांदी के, तांबा के, लोहा के, लकड़ी के, का के धनुष, है नी, त्रिशूल हे, शिव जी के त्रिशूल हा वो। एको झन तो मुड़ी ल डोलाव। शिव जी के त्रिशूल का के, सोन के, चांदी के, तांबा के, लोहा के, लकड़ी के। कइसे? न तो सोन के धनुष हे, न तो चांदी के, न लोहा के, न लकड़ी के, त का धनुष हे? है नी, का के त्रिशूल बने हे वह? आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर रही ददा, जेकर, है नी, हाँ, हाड़ा से हथियार बना हे। दधीचि नाम के महात्मा, संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। दधीचि अपन शरीर ला दान कर दिस, अउ ओकरे हाड़ा से देवता मन हथियार बना के दुनिया के रक्षा करत। हव, राम जी धनुष ला टोर दिस। हाँ, सीता स्वयंवर में, वो धनुष में वो दधीचि के जीव रहिस, एकरे सेती ओकर वजन बाढ़ जाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जतका देवी देवता अस्त्र शस्त्र धरे हे ना, वज्र बने हे। हाँ, इंद्र धरत हे वज्र, वो काय? दधीचि के पकती रीढ़ के हड्डी वो। हव, वज्र हे। हाँ, एक वज्र दे दी त ओकर बबा नी बाँचे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त वज्र, है नी, वो ओकरे हाड़ा से बने हे। त्रिशूल, ओकरे हाड़ा से। ये देवता मन जतका हथियार धरे हे ना, वो सब संत महात्मा के हाड़ा से बने हे ददा। हव, एकरे सेती आदमी हाड़ा के अब्बड़ महत्व हे। मइनसे हाड़ा के, मइनसे मरथे नी, हाँ, देह त्याग हो जाथे त ओला माटी दे दे, नी तो दाह संस्कार कर दे, उसने करथन का? अउ दूसरा जीव मरथे त, कुकुर बिलाई मरथे त ओला लेसे लेथे, फेंका हे कन्हो करा। दूसरा जीव मन के हाड़ा भले मिल जाही, लेकिन मइनसे हाड़ा मिलही मनुष्य के हे? हव, अब्बड़ जीव, ए अब्बड़ काम आथे मइनसे हाड़ा। जीवन भर सत्कर्म करे हे ना, सत्कर्म करे, अउ सत्कर्म करे, भाई देख ना दधीचि के हाड़ा ला, देवता मन हथियार बना के दुनिया के रक्षा करत हे, पावरफुल हे। एकरे सेती मइनसे के शरीर प्राण निकल गे ना, त ओला मिट्टी दे देथे, नी त ओला दाह संस्कार कर दे, कन्हो करा, जाव गा फेंक देव कहिके नी कहय। हाँ, अभी कोरोना होय रही तिहा नी फेंकिन, छीना पाप रही तिहा कोकलेन में गड्ढा खोदो पाटो रे, है नी? हाड़ा कीमती हे तब तो ओला पाटिन हे, नी तो छीना पाप हे तेला वो, अउ माटी देस का मतलब फेंक दे कन्हो करा, त नहीं, वो फेर जीवित हो जाही ददा। अतक पावर हे हाड़ा, मइनसे हाड़ा। अउ मइनसे हाड़ा हा बड़ा उपयोगी हे। हव, दूसरा हाड़ा मन घलोक उपयोगी हे, कई झन बर काम आ जाथे। हव, एक झन एक्सीडेंट होगे गा, अब एक्सीडेंट होगे त ओकर गोड़ ह टूट गे, अउ गोड़ टूटिस तहन ओला रायपुर लेग गे। हाँ, मैं कहा रहा हूँ, देखथे डॉक्टर मन कथे, "ये तो पूरा टूट गे हे यार, नी जुड़ पाय।" कइसनो करके बना देन डॉक्टर साहब, त एक झन अउ डॉक्टर हे, ओकरे कर जा, वो दूसरा हाड़ा ल घलोक लगा देथे, जोड़ देथे किहिस। अब गिन गा ओकर करा, "देख ना डॉक्टर साहब, अरे ये तो पूरा टूट गे हे यार, कइसे करबो?" कथे, "कइसनो करके बना ददा, है नी, कइसनो करके दया कर, एला बना।" त ये हाड़ा त नी बने गा, टूट गे हे, त दूसरा हाड़ा ल जोड़ो। त देखिस खिड़की डहर ले एक ठन कुकुर मरे परे रहय। कुकुर ह रोड में एक्सीडेंट हो जाथे, फेंकाय रथे, है नी? अउ कुकुर के हाड़ा गोड़ अइसे टंगाय रहय, कथे, "बस उही, उ हाड़ा लानहूँ जाव।" वो कुकुर के हाड़ा ल अतका बड़ लानिस, एमे फिट कर दिस, अउ फिट करके प्लास्टर कर दिस, है नी? हाँ, एक महीना बाद आबे तो प्लास्टर ल खोल दूँ। प्लास्टर ल खोल दिस, बढ़िया हो गे, रेंगई बुलई दौड़ चल, दौड़िस, रेंगे बुले दर्द हे? नहीं हे। कोई छोटे बड़े हे? नहीं हे। कोई प्रकार के मिस्टेक? हाँ, चल मोटरसाइकिल के किक ल मार। अउ किक मरवाइस गा, सब फिट हे। हाँ, ले जा आराम कर। पइसा कौड़ी पटाइस अउ घर चल दिस। घर गिस हे, सब बने हे, ना दर्द नहीं हे, ना रेंगे में कोई मुश्किल नहीं हे। कइसे? कोई प्रकार के, है नी? हाँ, ओला संकट नहीं हे। हाँ, एक महीना बीतिस तहन फेर आ गे वो डॉक्टर करा। कइसे, दर्द हे जी? कथे, हाँ। त छोटे बड़े होथे गोड़ ह? नहीं। रेंगे में कोई परेशानी? हाँ। त किक मारथा त पिराथे? कहींच नी पिराय। त का समस्या हे? कथे, एक ठन समस्या हे बबा। कइसे? बाथरूम जाथों त वो गोड़ ह टंगा जाथे किहिस। बाथरूम जाथों त वो गोड़ ह टंगा जाथे, त वो कुकुर के आदत परे। बात समझ आथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाई वो कुकुर ह तो गोड़ ल टांगथे तब बाथरूम जाथे, तब ओकरे हाड़ा ल ओमे फिट करे हे मइनसे में, तब वो हाड़ा के आदत परे हे, वो हाड़ा हत करहीच का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये दे ददा, है नी, दूसरा हाड़ा ल जोड़ देबे त ई समस्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो कहे लगे डॉक्टर कथे, एकर दवाई नहीं हे ददा। हाँ, अब कुकुर हाड़ा ल जोड़े ल कहे, जोड़ देंव जी। अब उसने होथे तेल ते जीवन भर उसने करबे, अब जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तै मइनसे हाड़ा ह बड़ा कीमती हे, है नी? दधीचि अपन शरीर के दान कर दिस, अब ओकरे हाड़ा से देवता मन दुनिया के उद्धार करत हे। हाँ, ओकरे हाड़ा से हथियार बना के दुनिया के रक्षा करत हे साधु मन। त गा, है नी? संतों के संग लाग रे, तेरी अच्छी बने। संतों के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतों के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतों के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी। तेरी अच्छी बनेगी, तेरी अच्छी बनेगी। संतों के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतों के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो पिनाक त्रिशूल में जीव पर गे, पिनाक त्रिशूल कथे, अरे ए पिनाक त्रिशूल कथे, काय महाराज? एक काम कर, वो हव ददा कहाथे ना, तेकर प्राण ल हर के लानबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पिनाक त्रिशूल उड़े लग गे। हाँ, अब ये उड़त रहा पिनाक त्रिशूल, तेला देख डारिस कथे, हे भगवान, मैं कहीं पाप तो नहीं करे हूँ, भगवान के कथा में सहभागी बन गे हूँ। पार्वती के नींद पर गे रहिसे, त हुंकारू भर दे हूँ मैं, अउ हुंकारू दे हूँ तेकरे बर शिव जी मोला मारे बर त्रिशूल भेजत हे। अइसे कहिके मिट्ठू पिला उड़ाए लग गे, अउ पिनाक त्रिशूल ल कुदात, ये मिट्ठू उड़ात उड़ात भगवान राम के आराधना करे लग गे, मालिक मोर प्राण ल बचा लेते, दया कर देते, है नी? भगवान के आराधना करत हे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। गोहारे। हाथी गोड़ा मांगर धरे तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ा मांगर धरे तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ा मांगर धरे तोला अबड़ गोहारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। उबार ले मोला रघुनाथ, मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। रघु मतलब जीव। कइसे? ये जतका हम बइठे हन सब चराचर में जतका जीव हे ना, ओकर नाम रघु हे, रघु। अउ नाथ मतलब भगवान राम। कइसे? अब महाकाल त्रिशूल भेजत हे मारे बर, अब जेला शिव जी मारे बर त्रिशूल भेजत हे, ओला कोनो बचा सकथे? त एके झन बचा सकथे ददा, राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन। जेला राम ह मारहूं कही तेला कोनो बचाय नइ सके, अउ जेला, हे नी, हाँ, बचा दूं कही तेला कोनो मारे नइ सके। हव, रावण बड़ा पंडित रिहिस प्रकांड, छह शास्त्र, 18 पुराण, नव व्याकरण के ज्ञाता। शिव जी चेला रिहिस हे, हे नी? शिव जी अब्बड़ मना करिस, देख जी, अइसन काम मत कर गा। वाह, हम लंकेश हे, अला लला कहाय। भगवान राम के बैर मत कर जी, नी बांचा चराचर के, हे नी, मालिक हे वह। शिव जी के बात नी सुनिस गा रावण। हव, हम लंकेश हे, अला लला किहिस गा। अब जब राम संधान करिस बान ढीले बर नी, हाँ, तब तो रावण भागे लग गे। हर हर महादेव बचा कथे, मर रोगहा, तो त अला लला कहत रहे, अब कन अला लला। कइसे? तोला कतका समझाएंव, शंकर जी असन गुरु मिली तभो नी समझे तेहा, हे नी? हव, त गुरु शंकर असन हो जही, तभो ले कई झन ला समझाबे नी, समझबेच नी करे, मूर्ख हे तेला काला समझाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कल कथा में बतात रहेंव का, 9 दिन ले कथा सुनी, हव, राम ह रावण ए, धुन राक्षस, हे नी, धुन रावण ह राक्षस हे गा किहिस, तब वो कथा वाला किहिस, न राम ह राक्षस नी होय, न रावण राक्षस नी होय, मैं बोलइया हरों राक्षस, तोला 9 दिन ले सुनात हों ते। हे नी? त भई कथा समझबे तब फायदा हे, अउ नी समझबे त फेर बेकार हे ज्ञान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो समझना पड़थे, ज्ञान होही, वैराग्य होही, त्याग होही, हे नी, भक्ति होही, तब तो भागवत ह समझ आही। भ मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब वैराग, अउ त मतलब त्याग। ये चारों चीज एकर में विद्यमान हे। कइसे? ओकरे नाम भागवत। प्रेम से बोल भागवत भगवान की जय। तो एला समझना पड़ही, ज्ञान होही, भक्ति होही, वैराग्य होही, त्याग होही, तब कथा हा समझ आथे ददा। वो मिट्ठू उड़ात जात हे, अब पिनाक त्रिशूल कुदाय लग गे ओला। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला। ताली बजाओ तो वो, ये ताली बाजना चाहिए भाई हो। हव, कई झन लइका धरे ते मन नी टांगे। काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जही बिचारी के। ओकरो बताथन आघू में बइठे तेला अइसे थोभत रह। वहू कहे बने बने धका धक दे बहिनी बादर करे हे कहे। कम से कम ताली ला त बजाय करो। उही तो, हाँ, हे नी? हाँ, नाम हा तो सार हे, राम नाम सार हे, बाकी बेकार हे। अउ जिसने लिया राम का नाम उसी का बेड़ा पार हे। त गा, ये बात। उड़ते उड़ते पिनाक त्रिशूल जा, हाँ, कुदात हे। अब ये मिट्ठू उड़ात उड़ात चले जात रहे, मालिक, मोर प्राण ला बचा लेते। ये पिनाक त्रिशूल मोला मार दिही, कोनो डोंगरी में जाहूं ते ध्वस्त कर दिही, कोनो पेड़ में जात हों त आग लगा दिही, कइसे करंव? कहिके भगवान ला आराधना करे लग गे, तब जीव ल याद करथे, जीव ह ना भगवान ला, तब दया कर देथे, या में आंख मात्रा या दवात के दा। अब यादे नी करही जीव ह, त भगवान दया थोरे करही वो। कइसे? याद करना पड़ही जीव। अउ जब तक जीव याद नी करे, तब तक भगवान दया नी करे। या में आंख मात्रा या दवात के दा। हाँ, याद करबे तहन दवात के दाल परख ल उखान के आघू म लगा देथे वो। दया होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल कुदात हे, मिट्ठू याद करे लग गे। चलत चलत वो कहाँ चल दिस? व्यास नारायण के आश्रम। व्यास कोन हे? है नी, विष्णु जी का अवतार, ओकर पत्नी के नाम अरनी, वो साक्षात लक्ष्मी। तो व्यास नारायण महाराज स्नान ध्यान करके माला जाप करत रहा। इसने माला, साधु मन के का काम? भजन कीर्तन करना हे। व्यास नारायण माला जाप करत हे, अउ अरनी मैया ओतकी जुवार गंगा म नहाय ल गे रहे, गंगा म। त गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ना, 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 लहरा ले ले सहारा ले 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 ले ना, हे गंगा मैया मोला लहरा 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 ले ले ना। गंगा में स्नान करे गे हे। जगत पावनी गंगा, कभी भी स्नान करत हो त प्रणाम करके नहाना चाहिए। हे गंगा मैया, कहि पाँव पर ले अउ नहा, है नी, चाहे टंकी में नहा, बोरिंग में, कुआं में, बाल्टी के पानी में नहा, गंगा तो हे का। हे गंगा मैया, कहि पाँव पर अउ नहा, अउ बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, उला जोंक धरथे। है नी, पाँव नी परबे, सजा नी भोगबे। कइसे? अउ माता मन अब्बड़ जुवार ले नहाथो तुमन, हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रेंग। ये मन 1 घंटा के 2 घंटा, उहाँ एड़ी रगड़थे, सी, सी कहि। एड़ी रगड़ही, है नी, उहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। इही मन सके, हमर खर्री ओदर जही ददा। त तो लइका मन नी नहाय माता मन करा। आ न रे नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, ओ गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन नहाही त अइसे धरथे लइका के हाथ ला। सी, सी कही, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले उसने, बोरिंग में, कुआं में, तरिया में, नंदिया में। अब तो घरो घर नहानी खोली बन गे, कपाट बेड़ी ल दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथो माता मन, सी, सी कथे। त वो सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। अब बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरार खरार बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक गे। हाँ, हाँ, ले बइठ दाई, बइठ। हाँ दाई, हाँ, कथा श्रवण करे ला आहे। चलो ममा दाई बर गाना गा देवा। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते। बजान वो सबो ल तो ममा दाई बने बर। अभी नी बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर बेटी आही, त ममा दाई नी कही। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम। ओला बता दे, ममा दाई काहे ल कहाथे कहि दे, वही देला। अंते ल देखथस, एती नी देखस वो। ओकरे बर तो कथा होत हे, है नी? अतका बड़ गांव सियान मन आयोजन करे हे, काबर हे? सत सत दिन ले भगवान के कथा सुनबो, सबो झन भवसागर से तर जबो, ओकरे बर तो आयोजन होय हे। हव, तब ओला फुरसत दे वो। हमला का करना हे, दई बला हे, ते मन सुनही। है नी? हव, सबो ध्यान कथा म रहाय, एती देखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी मैया स्नान करत हे, माता मन अब्बड़ जुवार ले स्नान करत हे, नहाथे गा गंगा में, अउ गंगा में नहात नहात अर्ध देर लग गे, काबर ऋषि पत्नी ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मंत्र जाप करत, ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः, ओम कहत रहे त मुंह पोंडा हो जाथे, ओम कबे त, है नी? अब उही डहर ले मिट्ठू उड़ात आत रहे ददा, हाँ, उड़ात उड़ात। अब वो मिट्ठू देख डारिस, कथे, "हे भगवान, एकरे मुंह म खुसर जांव का?" कहत हे मिट्ठू, "एकरे गर्भ म चल देंव का? अउ गर्भ म जहूं त त मोला मारे के ठेका ले हे, दूसरा के थोरे मर्डर करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते अमर कथा सुने हे, अउ अमर कथा सुनथे, ओ जीव ल हर चीज के सिद्धि मिलथे। कथा सुनत ते नानमुन बात हे, अभी जतका बइठे हन, तेकर भाग्य के उदय होय तब आय हन, अउ तोर भाग्य नइ हे नी, त आय रहिते अउ घर चल देथे। दूसरा मन बलाय ला देथे, "चल तोर ददा आय हे ओ डहर," कहि। वो सुनेच नइ सके, सगा सोदर में भुला जाही वो, हे नी? हव, वाह, चल न बहिनी, तुंहर घर सगा हे भागवत सुने बर, वो भागवत सुने ला आहे का, त इहां आना चाहिए का? त नहीं, उधर समय बिता दिही। वो अपन बिगाड़ही, बिगाड़ही, तोरो ल बिगाड़ दिही। तोर पुण्य नइ हे ना, ये, अब पुण्य नइ हे त जगह म थोरे रबे, बड़े भाग्य के उदय होथे, तब अइसन जगह म आ सकबे ददा। हव, ओकर कृपा होही तब आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कृपा नइ हे त नइ आ सकत हे। हव, अब इहां आ त तोर मन ह लगे, अब मन ह लगही तब कथा ल पाबे। अब इहां आके बइठे बइठे तोहन दई कबे त नइ मिले। दू झन संगवारी रहय उसने, दू झन छोकरा, एक डहर नाचा होत रहय, अब एक डहर इसने भागवत कथा, एक झन नाचा देखइया कथे, "नाचा ल त रोज देखथन यार, मैं आज कथा सुने ल जाहूं।" त जे भगवान के भगत रहय ते कथे, "रोज तो कथा सुनथन, मैं नाचा देखे ल जाहूं," किहिस। वो भगत रहय ते नाचा देखे ल चल दिस, हे नी? अउ जे हा रात दिन कथा सुने ते, नाचा देखे ते हा कथा सुने लागे। अब बइठ गे गा, अब बइठिस तब कथा कइसे होथे कहिके शुरू करिस बिचारा, चलत हे कथा, हे नी? ये बइठिस सोचिस हे नाचा देखइया हे, हे नी? ये सोचे लग गे, कहाँ कहाँ आ गेंव भगवान, उहाँ नाचा म भी परी निकलत होही, मनमाने मोजरा देत होही, डांसर मन निकलत होही, इहाँ कहाँ आ गेंव, इहाँ भगवान के जय जय कथे कहिके ओकर मन ह नाचा म दौड़ गे। भागवत कथा म बइठ के ओकर मन ह नाचा डहर दौड़ गे। अउ उहाँ नाचा देखे ल गे रहिस ते डांसर मन निकलिन कथे, "हे भई गे, हे ले ले ले, हे कहाँ आ गेंव फोकट। उहाँ जा रहितेंव भगवान के भजन कर रहितेंव, मोला जोरदार उहाँ भजन करे ल मिलतिस, हे नी, हे ले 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 हो गे हे। हव, इहाँ गाना गाथे, नाचत हे, इला देखबो, इमे तरबो का? तेकर ले मोर संगवारी बने जे भागवत कथा सुने ल गे हे, मैं ह फोकट नाचा देखे लाग, अउ जे कथा सुने ल गे हे, ते नाचा देखते हूँ कहाथे। इहाँ रहिस तेकर मन ह नाचा म दौड़ गे, अउ नाचा म रहिस तिहाँ के मन ह इहाँ दौड़ गे। त नाचा म जे जगह म बइठे रहिस ते भागवत के पुन पइस, हे नी? अउ जे ह भागवत के जगह म बइठे रहिस नी, ते ह वो नाचा के पइस। तब जगह हे नी कहाँ हो, लेकिन मन ह तोर दौड़ गे ना, त सबले बड़े मन, अइ मन ह मान जथे, हे नी, तब भगवान के कथा प्राप्ति होथे। ये मन ल मनाना पड़ही। तब मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर भोलेनाथ महाराज वो त्रिशूल ला भेजे हे, अउ त्रिशूल चले लग गे, कहाँ जात हे? वो त्रिशूल कुदात हे मिट्ठू ला। मिट्ठू कहे लग गे, इही माता के गर्भ म प्रवेश कर लेंव का? त अमर कथा सुने हे, ते जीव मन सिद्ध प्राप्त हो जाथे, सिद्धि। एक सधे, है नी, एक ला साधन कर, सबो साधन हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमर कथा सुने हे त कोई मामूली बात हे? हनुमान जी महाराज जब लंका पहुंचिस ना, तब मच्छर बरोबर बन गे, मसक समान रूप कपि धरई। हनुमान जी हे, त वो मच्छर बने कोनो मंतर नी पढ़े हे, वो छोटे असन बन जांव कहि भर हे, अउ सोचथे, ते काम पूरा होथे, भगवान के नाम जाप करत रबे, भगवान के अनुसरण करत रबे, ओकर चरणारविंद में मन ह लगे हे, त जे सोचबे ते काम पूरा हो जाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये सोचिस अउ अतका, हाँ, सूक्ष्म बन गे, छोटे बन गे, ओम कहत रहे त गर्भ म प्रवेश कर लिस ओ ह गा। हाँ, अरनी माता गर्भ में अउ जाके बइठ गे, पिनाक त्रिशूल ला खड़े हो गे। है नी? अउ खड़े होइस तब ओ मिट्ठू पेट में हे ते कहत हे, "ले न मिस्टर, ओतका जुवार ले त कुदात रहे, अब मार के बता।" मिट्ठू कथे, "वाह, ओ माता के पेट में चल दे हों, कहीं नी मारही कहत होबे, गरम चाहा पीही त निकलबे नी।" कइसे? अरे भोजन पाही तब निकलबे, गरम पानी पीही त निकलबे नी। ये मिट्ठू कथे, "ते कहत होबे, पिकरी खाय ल जाही कहिके। मैं पिकरी खवइया मिट्ठू नी हों, इहाँ त भगवान जोरदार व्यवस्था कर दे हे मोर बर। ठई चारा ठई पानी, इहाँ भोजन पानी सब मिलही, अब पिकरी खाय बर थोरे वहाँ जंगल जाहूँ, मैं नी जांव।" प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। वो पिनाक त्रिशूल कथे, "अरे कब निकलबे नहीं, जे दिन निकलबे तिही दिन मर्डर करहूँ रे," कहत हे वो। शिव जी का आर्डर हे तोला मारे के, अब जे दिन निकलबे तिही दिन मारहूँ। कथे, "देखबो भगवान के इच्छा होही ते।" वो मिट्ठू इहाँ बइठ गे अउ भगवान के धन्यवाद करत हे, "मालिक, जोरदार व्यवस्था बना दे, ये काल ल टार दे अउ मोला सुंदर जगह म पहुंचा दे।" रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये भजन करे लग गे, पिनाक त्रिशूल खड़े हे, पूजा करके आंखी उघारिस ना, त देखथे त्रिशूल, हाँ, प्रणाम करे लग गे, अरनी प्रणाम, हाँ भोलेनाथ। भोलेनाथ के हाथ से कइसे आए हो महाराज? कथे, "का बतांव दाई।" कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। तोर पेट में मिट्ठू खुसर गे हे वो। अरे टार दई, नी जानन, हमर पेट में कइसे मिट्ठू खुसरही? मिट्ठू खुसरही तेला नी जान। अब हाँ रोट के मिट्ठू मुंह में कइसे खुसर जाही? ओला अचंभा होत हे, है नी? त वो कइसे खुसरे हे तेला भगवान जानही, ते जानबे। कइसे? भगवान के लीला ल एरे गेरे कोनो समझ पाथे? नी पाय ददा। जेला जनवाथे, तिही जानथे। कोन जानही भगवान के लीला? कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? हरि तोर लीला ला कोन जाने? हरि तोर लीला ला कोन जाने? प्रभु तोर लीला ला कोन जाने? प्रभु तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने? प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भगवान के लीला जे जनवाथे, उही जान सकथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े भगवान के लीला ल नी समझ पाइन, है नी, तब कोनो अइसने समझ जबे का, ओकर दया होही तब जानबे। ये अरनी माता समझ नी पाइस, अरे टार दई, हमर मुंह में कइसे मिट्ठू खुसरही? ये लेकिन खुसरे हे। हाँ, ले निकलही तब देख लेबोन किहिन। पहुंचिन त व्यास नारायण माला जाप करत हे, भगवान के नाम जाप करत हे, साक्षात विष्णु जी हे व्यास नारायण। हे नी? प्रणाम प्रभु कथे, प्रणाम। हव, माता प्रणाम करे लग गे। माता मन कभी भी प्रणाम करो त मुंह ल ढांक के पांव परना हे। काली बताएंव का? कइसे? अउ अछरा ल धर के पांव पर, ये अछरा म आशीर्वाद आथे। अउ पांव परई ल माता मन बने पांव परथो, हमन बिगाड़े हन छोकरा मन पांव परई ल। काबर पहिरे रथे ट्राउजर, जींस, हव, अइसे साइकिल में से चेक तो बाबू कबे पर्पल ले चिरा जाही। वो तो अतका टाइट रथे गा, वो जींस ह। गली में रेंगही तइसे मोला कष्टुटी हो हे का कहे सही। जे कपड़ा काबर बने हे, मर्यादा बर बने हे का? अउ जे मर्यादा खंडन करत हे कपड़ा हे जी, सोच ना रे भाई, कइसे? टाइट हे बिल्कुल, वो तो, तोला अइसे झुकना पसंद नहीं हे, झुकबे तो सीना तड़क जाही। तब झुकबे तब पांव परबे, चरण कमल मस्तक में लेगबे तब आशीर्वाद फलित होथे। त आजकल लइका मन वो झुकही त सीना तड़क जाही, त नी झुके, वो चरण ल न छुए, न माथा म नी लेगे, त कइसे करथे? माड़ी अउ धुकधुकी अइसे। ये माड़ी छुही अउ धुकधुकी, ये पोट पोट करत तेला ठोस करबे। अब बेहोश होथे आदमी त डॉक्टर अइसे छीथे ददा, त जे कर ल पाथे ते कर ल अइसे टेका देथे, तब मरना हे का? कइसे? कभी भी प्रणाम करो तो चरण कमल अउ मस्तक में लेगो, तब आशीर्वाद फलित होथे। ये डहर कन्हो डहर ल छीबे त नी होय ददा। कइसे? अब भाई लट्टू लगे, ओ दे, जलत हे, अउ ओकर बटन ओकर हे, अउ ओकर बटन ल चपकबे त तो लाइट ह बुझही अउ जलही का? वायर ल छी देबे त हो जाही। त जेकर ल पाबे तेकर ल। आजकल उसने मोटरसाइकिल में बइठे हे, त उच कर ल अइसे खोधर दिही अइसे। हे नी, वो जांगे ल पाइस ते जांगे ल खोधर दिस, कइसे खजरी होय ओला? तमाशा करत ह, प्रणाम करत ह, तेला बने प्रणाम कर। अउ नी छुए सकत हस ओला, त हाथ जोड़ दे ददा अइसे। ये दोनों हाथ ल अइसे जोड़े मतलब प्रणाम, हाँ, स्वीकार हे। ततको नी करे, जेकर ल पाथे तेकर ल अइसे। हे नी, त अइसे छीना नहीं हे। कभी भी प्रणाम करत हो कोनो ला, तो चरण कमल ल प्रणाम करो, हे नी, भगवान ल प्रणाम करत हा, हे नी, हाथ जोड़ ले, अब मस्तक में लेग आशीर्वाद फलित होथे। माता पिता गुरु, ये दे। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। एकर ले बड़े देवी देवता नहीं हे। त आजकल कहाँ पाबे? बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। हव, हे नी? दई रात दिन तरसत हे गा, रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी लगा दे, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, अभी बिहनिया लेगहूं कही। ओकर बाई ल कहन दे, "चल न जी, साले कस से आएंगे, हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाही।" वो दई मर जाय त मर जाय, बाई के फरमाइश पूरा हो जाय। अइसनो बेटा देखत हन, मैं नी कहत गा, वो बाई के फरमाइश पूरा मत कर कहिके, वो तोर जीवन संगिनी हे, जीवन भर तोर साथ दिही, त कम से कम वो जियत ले त महतारी के घलोक सेवा कर ले। कइसे? त दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी हे, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जा, वो बेटा बहू के जीवन सुंदर नी हो सके। अउ उसने बेटा मन, वहाँ चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया है माता, हव जा, उड़न खटोला म झपाबे, मरबे उधर। कइसे? वो घर के महतारी तोला जनम दे हे, ते वो डोंगरगढ़ी ले कम हे का? कइसे? 9 महीना तोला कोख में राखिस, अपन प्राण ला सौंप के तोला पैदा करिस, अपन नी खा के तोला खवई पियई। कइसे? हे नी? हाँ? कांचा म सुत के तोला सुक्खा म सुतई, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आहे वो दुर्गा तेकर होबे। वो गारी देथे, वो गेट आउट रे, उधर जा कही। हाँ, मोरे अंश हे बेटा, अब ओकरे नी हो सके त मैं 9 दिन बर आहूं त मोर का होबे? कइसे? वो बोले नहीं ना, खड़े नहीं हो तोर करा वो। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता, हाथ अइसे टांगो। घासीदास जयंती देखे हो नी? वहाँ चार झन खड़े हो जाथे, चार झिन की, चार झिन की। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाय। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले। कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, त सबले बड़े देवी दुनिया म कोन हे? जन्मदात्री माता, जेकर गर्भ से हमन जनम लेन, ओकर ले बड़े अउ देवी नहीं। अउ दूसरा देवी ल देखे हन का? अउ दूसरा देवी तोला भोजन कराय हे, नहवाय हे, दोनों को राह पट दे हे तोला। अउ महतारी जे जनम दे हे ते ह, उही म मारही, उही म दुलार करही, उही म भोजन करही। कइसे? संग में सुतही, पाँव परबे त खुशी रह बेटा कही। अउ दूसरा देवी देवता उसने करे हे? नी करे। त जेला देखे नहीं आ, है नी, तेकर हमन ज्यादा विश्वास करथन। अउ जे महतारी हमर जीवन भर साथ दिही, मरत ले तोला आशीर्वाद दिही, तेकर हमन हा विश्वास नी करन, ही तो सबले बड़े दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी दुख भोगत, तेकर कारण का हे? साक्षात माता हे, साक्षात पिता भगवान हा हमन ला अतका दया करे हे, जे हमन ला दे दे हे दई ददा। हाँ, मोरे रूप रे, भगवान के पूजा करना हे त पिता करो, है नी, देवी के पूजा करना हे त माता कर, अउ इकर मन के पूजा करे, तहन सफल होगे तोर पूजा ह। देख, एक झन अइसे भगत रिहिसे, हाँ, पुंडलिक, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुंडलिक नाम के भगत रिहिसे, वो भगवान के पूजा च नी करे, वो काकर पूजा करे? माता पिता के। अब अतका गरीब रिहिसे, त दई ददा खटिया भर लगे रहय, ओकरो सुते बर जगह नी रहय, लेकिन वो सुते नहीं, दई ददा के चरण सेवा करे। भगवान विष्णु जी ओला दर्शन दे बर चल दिस गा। वो एको दिन भगवान के नाम नी ले हे ना, केवल माता अउ पिता के सेवा करे। पुंडलिक नाम के भगत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान विष्णु खड़े हे, है नी, ओला बताइन गा जाके, "ए पुंडलिक," कथे, "काय?" "विष्णु जी तोल दर्शन दे बर आए हे, खड़े हे बहिर में।" अइसे किहिस नी, कहे लगे, "मोर कर समय नहीं हे भइया," है नी? पुंडलिक का कहत हे, "मोर कर समय नहीं हे, दई ददा के सेवा करे में समय नहीं हे, त कोन ला मैं अउ जाके गोठियाहूं," किहिस। खड़े हे, खड़े रहन दीजिए, हम थोरे बलाए हन ओला, किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साक्षात भगवान विष्णु हा वो पुंडलिक कर जाके खड़े होगे, ओला दर्शन दूं कहिके, लेकिन पुंडलिक हा घर ले नी निकलिस। काबर? मोर कर समय नहीं हे, मैं दई ददा के सेवा से मोला निवृत्त नहीं हे, त वो भगवान कर जाके का करहूं? खड़े हे वो करा। अरे बइठे बइठे बर तो कहि दे, त इहां कुटिया में तो जगह च नहीं हे जी। कतेक कर बइठे ल कहूं? अरे त कहीं आसन मासन दे दे, त हमर घर तो पोता तक नहीं हे, त काला का में बइठी? अइसे किहिस नी, त वो एक ठन ईंटा ह परे रहय, ईंटा ह, वो ईंटा ला फेंकिस गा, ये दे गा, ये दे में बइठे रख। भगवान करा, वो पुंडलिक ह घरे भीतरी ले वो ईंटा ल फेंक दिस, ये दे, हमर घर कहीं बइठे बइठे बर नहीं हे भइया, ये ईंटा हवे, में बइठे रहा। भगवान वो ईंटा में खड़े होगे गा। है नी? अउ खड़े खड़े अतका जुआन होगे, ते कनिहा पिरा गे भगवान के, विष्णु जी के। कते भगत उसने खड़े करवा रही ओला, त कनिहा ल अइसे धर के खड़े होइस, "हे भगवान, ये अइसे भगत हे, मैं एला दर्शन दे बर आए हंव, ते मोला दर्शन नी देत हे।" त सब देवता मन रहय, ते मन कथे, "ये विष्णु जी काबर गे होही यार उहां?" सब ओकर पूजा पाठ करथे, भगवान प्रगट होथे, छप्पन भोग लगाथे, हार चघाथे, है नी, रंग रंग के पूजा करथे। अउ इहां ये आसन दिस त वहीं ईंटा ल फेंक के मारे, अउ फेंक के मारिस ते में खड़े हे, अउ घाम चरचरात हे, एकर कनिहा पिरात हे, है नी। तब विष्णु जी ल पूछिन, कहे लगे, "महाराज, ते ह दर्शन दे बर आए हस, धुन काबर आए हस? दर्शन दे बर आए त ओला निकलना चाहिए, तोर दर्शनार्थी ला। अब ते खड़े हस।" विष्णु जी कथे, "मैं दर्शन दे बर नहीं आए हंव भइया।" "त कइसे?" "मैं ओकरे दर्शन करे बर आए हंव। जे भगत हे, दई ददा के सेवा करत हे, मैं ओकरे दर्शन करे बर आए हंव।" अउ दर्शनार्थी ह मंदिर कर खड़े होथे, पट ह खुलथे तब भगवान के दर्शन ल करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी मैं भगवान नहीं हूँ, अभी दर्शनार्थी हूँ। मैं वो पुंडलिक के दर्शन करे बर आए हूँ, किहिस गा। हाँ, भगवान खड़े होगे, है नी? ईंटा में खड़े होगे भगवान हा, ईंट ले बीट होगे, है नी? ईंट से बीट होगे, एकरे सेती ओकर नाम, है नी, बिटोबा पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिटोबा भगवान, हव, है नी? आज भी, हाँ, पंढरपुर में ओकर स्थापना हे, अउ पुंडरीक भगत के दर्शन करे ला आरिस भगवान हा, एकरे सेती ओकर नाम पांडुरंग होगे। प्रेम से बोल पांडुरंग भगवान की जय। नानमुन बात हो, भगत के दर्शन करे बर भगवान आ जाथे, ये बात। अब पंढरपुर में खड़े हे, आज भी ईंटा में खड़े होगे भगवान, अउ अइसे कमल धरे उच्च स्थिति में ओकर पूजा होत हे, विठोबा भगवान कथे, ओकरे नाम पंढरपुर, अउ पुंडरीक भगत के नाम से ओकर नाम पांडुरंग होगे। प्रेम से बोल पांडुरंग भगवान की जय। ये बात हे ददा, नानमुन बात हे। त भगत अइसे करम कर, भगवान ला तोर कर आना पड़ गे। त गा, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, सब लोग ताली बजाना है भाई। हाथ ऊपर जोरदार। जइसे वो पुंडरीक कर भगवान आ गे ना, हमरो गांव में आ जाए जी। हाँ, खेड़े पार में भगवान हे, ओला आना पड़ही। तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। फुटहा करम ला मोर बनाना पड़ही राम, फुटहा करम ला मोर बनाना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। वो मिट्ठू गर्भ म माता के, अरनी माता के गर्भ म प्रवेश करे हे। व्यास नारायण महाराज कहे लग गे, "आव, आव, आव।" देखिस ते पिनाक त्रिशूल, "अरे, शिव जी के हाथ से कइसे आए हो महाराज?" कथे, "का बताओं महाराज।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे।" वो मिट्ठू माता के गर्भ म खुसर गे। हाँ, वो कथे, "टार दई नी जानन, मिट्ठू खुसरही तेला नी जानबो।" अरे खुसरे महाराज, उही ल मारे बर शिव जी मोला भेजे रहिसे, अउ माता के गर्भ म प्रवेश करे। कथे, "ले ठीक हे भाई, अब शरणागति हे, निकलही तहन अपन काम ल कर लेबे, त चल भोजन पा ले।" कथे, "नी पांव, ये पिंजरा के 10 दरवाजा, अउ कति ल भागही त मोला शिव जी फांसी अरो दिही।" कइसे? मैं ड्यूटी करे बर आए हंव, भोजन पाए बर थोरे आए हंव। ये पिनाक त्रिशूल खड़े हो गे, अरनी मैया अउ व्यास नारायण समय बितात हे, एक महीना समय बीत गे ददा। अब एक महीना समय बीतिस त मिट्ठू हा गर्भ म रहय, हे नी? तब मिट्ठू त ना दुनिया के थोरे उद्धार कर सकही। कइसे? अमर कथा सुने, जीव अमर हे, तब कइसे करी? भगवान के लीला देखो, वो मिट्ठू तन ल त्याग दिस, अब मनुष्य योनि बनत हे, वो मइनसे बनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे तन धारण करे, मइनसे बने लग गे वो। हाँ, एक महीना समय गर्भ बढ़ गे, अब एक महीना होइस तब व्यास नारायण खुश हो गे, "अरे, मोरो घर में पुत्र रही," तइसे लागथे। गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। तब चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे अरनी महतारी गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन, एक समय गर्भवती होही ते समय, एक समय शादी होही ते समय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नी दिख सके दूसरा। कइसे? हाँ, नी देखबे ना, वो ढेढ़िन सुवासिन मन टिंग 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 करत रथे, लेकिन ओमन ला कोनो नी पूछे, "घुच ना, ओला देखबो न कहाथन ते," कहे। वो दुल्ही के सामने में ते कतको पोशाक पहिर, वो नी पूछे जी। दूल्हा के संगवारी मन ला देखबे, ओ चश्मा फसमा सब लगाए रहे, लेकिन वो कोनो देखथे ओला? "कनी बगल हो तो फोटो खींचना हे ओकर," कहे। त ते बने दिखत हस, त तोरे नी खींचतिस ओ। त दुल्ही अउ दूल्हा ओकर ले सुंदर दिखबेच नी करत, भगवान के वरदान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, अउ गर्भवती माता मन, ते मन अति सुंदरी। हव। पहिली गर्भवती रहय ते मन ह, माता मन संयम में रहय। हव, आठ लइका, नौ लइका के महतारी, अब चुंदी पाक गे हे, अभी बासी खात। अब आजकल के मन एक झन ले दू झन होई तहन हम नी सकन दई भइगे, होगे कथा। काबर संयम नइ हे ना। पहिली के माता मन एक थारी निकाले खाय बर, एक थारी भात निकाले, ओकर सास कहे, जादा झन बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही कहे। नी खाय गा पहिली के महतारी मन, धक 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 हो जाय। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। त एको कौरा नी खाते या? कथे, पसिया ल पीथों कहे। पहिली पसिया पसाय, एक बटकी नून ल डारे अउ कुनकुनहा पसिया ल पिये, तोर सहातुल पियथस। कइसे? वो केवरी लइका थोरे सही पेट भीतरी ते। हाँ, सब पेट भीतरी में सब रहेन, अपन अपन दई के पेट में रहेन नी। कइसे? धुन खेड़े पार में एको झन डोर धर के उतरे ऊपर से? नी भई, माता के गर्भ म रहेन का? अउ दई के गर्भ म रहेन तब सब प्लाज्मा झिल्ली में बिल्कुल पैकिंग, हाथ गोड़ लमाए के जगह नी रहा। हव, गर्भ भीतरी में। अइसे एको कनी विज्ञान पढ़ही ते जानही लइका मन, जंतु कोशिका, पादप कोशिका, मोस्ट एमपी प्रश्न, फाइनल के आत ले फ्री, 20 नंबर में बतात हूँ तोला। हाँ? वो आना छे वह। त गा, बिल्कुल पैकिंग रथे लइका प्लाज्मा झिल्ली में। हाथ गोड़ लमाए के जगह नी रहा। अउ गरम पसिया ल पीथे गा माता मन, त तोर सहातुल पियथस, वो केवरी लइका थोरे सही। अउ जरथे तेती तेती घुसथे लइका, हे भगवान, जरत हे भगवान कहे। अउ एती तेती घुसथे तेला दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत, कहीं प्ले ग्राउंड खेलही, उहाँ खेल मैदान हे का?" जरत हे ओला। कइसे? अउ जरथे त एती तेती घुसथे तेला दई मन कथे, "खेलत हे, नी खेले, जरत हे।" हाँ, अउ नी खेले तभो गोठियाथे कई झन मन। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे हमर लइका, पसिया ल पी, अभी खेलही। ते दवाई चला नी जानत त काला खेलही? कइसे? त आजकल के बहू मन एला करे नी। पहिली पसिया पिए ते सियनहा मन ला देख ठोस हे, कतको घाम में ते घुमा दे, ओला लू नी लगे, ओ का घाम हे तेला नी जाने वो। त पसिया करे हे ओकर महतारी। अब आजकल के महतारी मन ला उसने कहि देबे नहीं, झगरा हो जाही ददा। एको झन बहू ल कहि देन, एक थारी निकाले खाय बर तेला, जादा झन खात रहो, थारी सुद्धा फेंक दिही। हम मरे बर आए नहीं हा तुँहर घर। आधा रात के ओकर घर वाला आही तेला कही, "केरा नानबे, तोर दई सेती मरत हन हमन दई," कही। आधा रात के 2 दर्जन केरा नानही, वो कतका जुवान केरा ल खाही तो घर भर के फोकला ल नी जानत ते। अब 2 दर्जन केरा ल खाही तो लइका बने रही कइसे? उही गेदगेदहा हो जाथे। साल भर में झलोक छट्ठी करत हा, त देथे कई जगह हमन जाथन त, "ए दे महाराज, एकरे छट्ठी हे।" अउ मुड़ी ल बने धरबे जमे नहीं, काबर केरा ल खाय दुखही लइका गेदगेदहा होगे। कइसे? संयम, कोई चीज में अति करबे ना तो शरीर बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संयम जरूरी हे, जीवन में संयम ही तो सार्थकता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता गर्भ में बढ़े लग गे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5, 6, समय बीतत हे गा, 7 महीना, 8 महीना होगे। व्यास नारायण कथे नौवां मा जाथे तइसे लागथे, 9 महीना होगे। अब कई झन ह 10वां मा आथे, 10 महीना होगे। कई झन ह 10 पुरथे त आथे, 11 होगे। गांव के मन कथे, "वो एको महीना ल भुला गे होही बहिनी," कहा। 12 महीना पूरा, पूरा साल भर, अउ साल भर होही तेला कोन कहाय बबा, 2 साल, 3 साल, इसने कतेक गर्भवती रथे। लइका बाढ़त हे पेट में इहां, हे नी? वो पिनाक त्रिशूल टरत नइ हे, न लइका निकलत नइ हे। काबर मारे बर आहे ना त्रिशूल हा। अब वो त्रिशूल हा, अब खड़े हे दादा, निकलही मतलब मर्डर करही। त 10 महीना ल कोन कहा, 3 साल बीत गे, अउ 3 साल बीती त गांव के मन कथे, "वो गर्भवती नहीं बहिनी, ओला केछुआ आजार हो हे, तइसे लागथे यार। पलटही तहन मरही," कहा। देख, ये दुनिया कई प्रकार के गोठियाइया हे। तब दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। सब लगाना हे दाई ददा। हव, कथा म जतकी तुमन रसहू ना, ओतकी 7 दिन में आनंद आही तुमन ला। हव, हाँ, अभी तो आज दूसरा दिन हे, जब कथा पूरा होथे, अब विदा होथे ना, ते दिन पता लगथे कि कथा चलत रहिस तब कइसे लागत रहिस। हाँ, अब काली महाराज ह जही, हाँ, गीता होही 12 बजे, हवन होही, तहन जही कबे ना, ततकी जुवान ए डहर ले निकलथे पानी। काबर रस हे ना, 7 दिन ले कथा श्रवण करे हा, भगवान के भजन करे हा, अउ जे दिन विदाई के पारी आथे भगवान के, उही दिन पता लगथे रहा ते मन कथा कइसे सुने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रो डारथे कई झन माता मन गा, झन जान महाराज कथे त राखे रहा साल भर महाराज ला। ओकर कामे का हे, साल भर ले कथा बोलत रहे, है नी? त कथा में रसो, है नी? जीवन के रस इही हरे दाई ददा हो, सार्थकता। कलयुग में केवल भगवान अइसने प्रगट होही कबे त नी होय, इही तो भगवान कथा, है नी? कलयुग में केवल नाम के सहारा हे, हमन जप नी कर सकन, भगवान प्रगट नी होय, है नी? केवल इही कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। भगवत कथा श्रवण करबे, भजन करबे, कथा म आबे, ई भगवान के दर्शन। ए दे, सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। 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 श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। नहीं, उधर आधे आधे। राधे होना चाहिए भाई, आधे नहीं होना चाहिए। त गा, सब लोग भजन करना है। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। राधे। हव, वहां ते कुर्सी में बइठे हे भजनहा बबा। हव, काली रात के ओकर चलत रहिस हे। हव, भजन मंडली वाला, हव, तुंहर गैंग के वहां ते बइठे हे। हव, ओला देखत हंव मैं, हव, समझ गेंव, हव, भजिया। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। नटवर नगर श्यामा बिहारी। नटवर नगर बिहारी। नंद नंदन वृषभानु दुलारी। नंद नंदन वृषभानु दुलारी। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। 3 साल कोन कहे ददा, 4 साल, 5 साल, 6 साल, 7, 8, 9, 10, 11 साल, 11 महीना बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी गर्भवती हे, 11 साल 11 महीना, कते महतारी उसने रथे, अउ ओकर प्राण कहाँ रहिस होही? कइसे? 9-10 महीना रथे त रेंगे बुले ल नी सके। चल न या कथा सुने ला। मैं नी बइठे सकों बहिनी, मोला अंधरोटी आथे कथे। आँखी कान कमजोर हो जाथे, बइठे उठे ल नी सके। अब 11 साल 11 महीना ले, है नी? हाँ, जे गर्भवती रही त महतारी के प्राण कहाँ रहिस होही? अरनी माता, हाँ, खटिया म पर गे गा, रोए लग गे, का दुख ल धरा दे मालिक। हाँ, घर जात हस वो? घर जात हस का? अब ले जा, हमरा काबे जा। अब कइसे करबे, नाती नतरा हे, खाए पिए हे बिचारी, चल ना वो कहिके जात लेगत। हाँ। त उही तो परेशानी हे। अब वो चौथा पन आए, त ओकर दई नी दे देतिस गा, त अपन ह कंझट ल धरे। है नी, अब सियान हो गे हे, त ओला कथा सुनना चाहिए, त नहीं, नतनी ल नाने। अउ नतनीन कहाथे, "चल ना वो बादर बादर करत हे हमला।" से कहे, उही बात हे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कथा म ध्यान रहे, अउ लोग लइका ल माता मन संभालो, है नी? आओ, आओ। सियानिन हे ते मन ल कम से कम 7 दिन ले छुट्टी देव, कम से कम वो बने कथा सुने। अब वो झंझट तो गिरी कारत तो रहिबेच करही, नाती नतरा तो लग, पानच पोटारना हे, लेकिन कम से कम 7 दिन ओमन ल छुट्टी देव। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, वो देव काका लइका, वो झूलत हे। हाँ, बइठ, बइठ। उसने ढीलो झन हे लइका मन ला, अउ गड़बड़ होही मोटे। एक झन झूलही तहन सबके लइका झूलही, गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। 11 साल 11 महीना बीत गे, व्यास नारायण ल फिकर होगे, का दुख ल धरा दे। कइसे? ये त्रिशूल टरत नइ हे, न लइका निकलत नइ हे, कइसे करंव? त ये तिलछुल ल भेजे हे, तेकरे कर जहूं ददा कहिके व्यास नारायण चले लगे। कहां जात हे? शंकर जी दरबार पहुंचे लगे ददा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी बइठे हे, पहुंचे लगे व्यास नारायण, हर हर महादेव। कथे, "आव, आव, आव व्यास नारायण।" त व्यास कोन हे? मइनसे मन के गुरु के नाम व्यास नारायण। चाहे हमन कोई गुरु बनान, प्रणाम करत हो ना गुरु के नाम से, तो व्यास नारायण ल ही प्रणाम करो। प्रेम से बोल व्यास नारायण भगवान की जय। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रणाम करे लगे, हर हर महादेव। कथे, "आव, आव व्यास नारायण, आव।" कइसे आय? का बतांव महाराज, का दुख ल धरा दे, वो त्रिशूल टरत नइ हे, न लइका बहरात नइ हे। मोर पत्नी के प्राण निकल जही। 11 साल 11 महीना बीत गे, ये का दुख ल धरा दे। शिव जी कथे, "ले, ले, ले, बला देथों," हे नी? तब तो पिनाक त्रिशूल आवाज लगाय लग गे, "अरे पिनाक त्रिशूल, तुरंत वापस आ जा।" यहू ड्यूटी दे दे थक गे ददा। 11 साल 11 महीना एको कनी ड्यूटी हे गा, हे नी? दिन अउ रात खड़े हे ते ह। वापस आ गे। अइस अउ शिव जी ल कथे, "महाराज, मोला काबर बला ले गा? बिना मर्डर करे नइ आय रहितेंव," कहाथे। शिव जी कथे, "तोर असन 10 ठन तिलछुल जही त मारे नइ सके।" कइसे? अमर होय तेल मारे सकही, त काबर ते भेजे रहे महाराज? कथे, "लीला करे रहेंव बेटा, मिट्ठू तन हा दुनिया के उद्धार थोरे कर सकही, एकरे सेती मनुष्य तन बन जाय के गर्भ म पहुंचाय बर तोला भेजे रहेंव।" ओला मारे नइ सकत ते, दुनिया म कोई नइ मारे सके। काबर? अमर कथा होय, अमर सुने, अमर होगे तेल थोरे मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण ल कथे, "व्यास नारायण, ले अब जा, प्रसव आ जही, जा।" कइसे? फेर आगे व्यास नारायण, अब कही प्रसव, तब कही, पूरा पूरा 12 साल होगे। 12 साल होगे त 12 साल के लइका थोरे प्रसव होही ददा, कइसे करंव? मोर पत्नी के प्राण निकल जही। तब वो देवलोक के डॉक्टर बलाय लग गे वो, अश्वनी अउ कुमार। ये मन कोन हे? सूर्य देवता के बेटा हे अश्वनी अउ कुमार। हव। सूर्य देवता के तीन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, संज्ञा के गर्भ से शनि देवता जनम ले। हव। दूसरा नाम के स्त्री छाया, अउ छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया जनम ले। यमराज जे जीव लेगे काम करथे, अउ यमुना, हव, गंगा यमुना कथन ना, हव, भाई दूज वाला कथा सुने हो नी? हव, यमुना मैया उही दिन राखी बांधे यमराज ला, उही दिन ले भाई दूज के कथा होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छाया गर्भ से यमराज अउ यमुना, संज्ञा गर्भ से शनि देवता जनम ले, अउ सूर्य देवता के एक अउ पत्नी रहिसे बड़वा नाम की स्त्री, ओकर गर्भ से दो पुत्र होइस, एक झन के नाम अश्वनी अउ एक झन के नाम कुमार। एके नाम सही लागथे अश्वनी कुमार, लेकिन अलग-अलग हे ओमन, अश्वनी अउ कुमार। वो देवलोक के डॉक्टर हे। हाँ, वइसे सूजी देल नइ लागे, पैरासिटामोल वाला काम नइ हे। ता अश्वनी कुमार मन ल आवाज लगाय लग गे व्यास नारायण, "अश्वनी कुमार, अश्वनी कुमार, अउ तुरा चले आना, तुरा चले आना।" तुरत आकर, तुरत आकर, होगे, है नी, अश्वनी अउ कुमार मन। प्रणाम महाराज, कथे खुश रहो। कइसे बलाय हस? कथे देख न रे भइया, 10-10 साल, है नी, 12-12 साल होगे गर्भवती हे। हाँ, प्रसव आत नइ हे। अश्वनी कुमार मन कथे, अइसने केस तो एको घांव नइ देखे हन गा कहा। 10 महीना में प्रसव आ जाथे, अब 12-12 साल ले गर्भवती, अब कइसे करबे भइया, भगवान के लीला हे। त ये प्रसव नइ आ सके, ऑपरेशन करना पड़ही। ये दे, कमंडल ले जल निकालिन, अरनी मइया सुते हे तेकर ऊपर छीत दिन, है नी, हाथ ले अइसे कर दिन ददा, एक, दो, त्री, 50 दुमरी कहे, कइसे? देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे वो, अंधियार में अइसे दिखतिस गा एको कन। ऑपरेशन कर दिन, ऑपरेशन करिन, लइका ल, 12 साल के लइका ल गर्भ ल निकाल दिन, है नी? फेर ऑपरेशन कर दिन ददा, ए दे, उही दिन ले ऑपरेशन खुले, ओकर बबा ल जानतिन, सब वेद पुराण में वर्णन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज ह पहिली हो चुके हे गा, हमर बर भले ना आवय, लेकिन वेद पुराण में तो उल्लेख हे का? कइसे? वैज्ञानिक मन कहाथे, हमन वहाँ चंद्र में वहाँ यान भेज दे हन कथे, सूर्य देवता ल लील दे रिहिस हनुमान जी महाराज, चल तो सूर्य में भेज के बता ते, भुंजा के मर जाबे। ठंडा ठंडा हे त चंद्रमा में भेज डारे। कइसे? वो तो सूर्य लील दे हे हनुमान जी महाराज, कथा सुने हो नी? ये सब बात। त अभी तमिक थोरे जी वो विज्ञान हे, अउ सबले बड़े वैज्ञानिक कोन हे? रामायण में गाथा, बाल्मीकि कवि ज्ञान विशारद। बाल्मीकि कवि ज्ञान विशारद। सुक सनकादि शेष अरु सारद। सुक सनकादि शेष अरु सारद। बाल्मीकि कवि ज्ञान विशारद। बाल्मीकि कवि ज्ञान विशारद। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ऑपरेशन कर दिन, 12 साल के लइका ल निकाल दे हे। लइका भजन करत हे ददा, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ए भजन करत हे लइका, है नी, घोलांडा म जीव परे, अउ जीव पर के माता गर्भ म प्रवेश करिस। कइसे? मनुष्य योनि धारण करके वो लइका पदार्पण होय ददा, भगवान के नाम गात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिगंबर, अंग में वस्त्र नहीं। हाँ, त कते दिगंबर रहि सकथे, जेकर में कोई प्रकार के भेद नहीं। हाँ, वो स्त्री अउ पुरुष के भेदे नहीं जाने, सब ल एक बरोबर समझथे, तिही ल दिगंबर कथे। सिया राम मैं सब जग जानी, एदे पुरुष हे, एदे नारी हे, एदे छोकरी हे, एदे छोकरा हे, अइसे भाव रखही ते दिगंबर नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग में वस्त्र नहीं हे, 12 साल के छोकरा बइठे हे। हाँ, अतक सुंदर श्याम वर्ण, है नी? 12 साल के लइका हे ते चुंदी मुड़ी बाढ़ गे हे गा। हव, है नी, 10 महीना के लइका आथे तेला तो रोखवाए लाग जाथे मुड़ी ला। वो तो 12 साल के लइका हे, ये जोरदार नार फूल ओरमे हे नी, ते सट ले टांग डारिस इहाँ खांध में अपन। अब माता ल प्रणाम करत हे, प्रणाम माता जी कथे खुश रह, प्रणाम पिताजी कथे खुश रह। हाँ, अब मोला आज्ञा देव, मैं तपस्या करे बर जाहूँ किहिस गा। होते साठ लइका कहाथे, मैं तपस्या करे बर जाहूँ। रो डारिस अरनी माता, बेटा, 12 साल ले मोर कोख में रहे रे, दुनिया जानही मोर बेटा हे कहिके, कम से कम नामकरण के होत ले तो रुक जा बेटा। अइसे किहिस नी, तब तो कहे लग गे, हव माँ, कतको बड़ संत बन जा, कतको बड़ साधन वाला बन जा, अउ दई ददा के नाम, हाँ, के आज्ञा के पालन नी करे नी, तो वो भगत नी हो सके, ना ओकर उत्तम गति नी हो सके। ये बात कहे लग गे, ले ठीक हे महतारी। अइसे किहिस त संत महात्मा निमंत्रण दीन, शिव जी कर चल दिस। हाँ, व्यास नारायण महाराज, हे नी, कृपा से आपके दया से मोर घर पुत्र आ गे, अउ आपे के श्रीमुख से ओकर नामकरण हो जाए। अइसे किहिस ना, तब शिव जी कथे, ले ठीक हे भई, हमन आबो। सब संत महात्मा आए हे, लइका ल देखत हे या, ये तो छट्ठी बर बलाए हे जी, अउ 12 साल के लइका हे। अरे 12 साल में जनम होए ना लइका, हव, डोकरी ढाकरी मन आथे बाबा सूत झबला धर के, अई देनिया, हव, सधवाइन दई तो लइका ला झबला पहिराबो कथे, जान वो पहिरा डार, 12 साल के लइका हे, हे नी? हव, दिगंबर हे तेला कहीं कपड़ा पहिराबे, 12 साल बर कहाँ कपड़ा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देखे अचंभा हो जाए, भगवान की लीला हे, 12 साल में लइका जनम ले हे। नार फूल ओरमे हे तेल टांग दिस, संत महात्मा ओला देखे अउ प्रणाम करे ददा ओला। हव, अतक तेज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ के आथे व्यास नारायण के दरबार। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी देखिन व्यास नारायण कथे, "आओ, आओ प्रभु, आओ।" शिव जी पहुंचिन, वो लइका उठ गे गा, अउ उठिस अउ प्रणाम करे लग गे, "प्रणाम भोलेनाथ, खुश रह।" पार्वती ल पाँव परिस, "प्रणाम माता जी, खुश रह बेटा, दुनिया ल सुख देबे रे," कहाथे। पार्वती आशीर्वाद देथे, "खुश रह, दुनिया ल सुख देबे।" व्यास नारायण कथे, "इही लइका तो हे महाराज, 12 साल में जनम धरे ते, अब एकरे नामकरण करना हे।" शिव जी कथे, "हे नी, राम कथा से एकर उत्पत्ति होय, शुक मतलब मिट्ठू, अब मिट्ठू के अंडा से एकर उत्पत्ति होइस, राम कथा में एकर सृजन होहे।" अब पार्वती कहाथे, "दुनिया ल सुख देबे कहिके, त एकर अउ का दूसरा नाम धरहूं ददा?" व्यास नारायण ल कथे, "व्यास नारायण, तोर लइका के नाम, एकर नाम सुखदेव जी होही।" एकर नाम सुखदेव जी होही। एकर नाम सुखदेव जी होही। एकर नाम सुखदेव जी होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सुखदेव जी होही। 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 ए लइका के नाम सुखदेव होही, सुखदेव, हे नी? हाँ, सुखदेवा, दुख देवा नहीं ददा। पुत्र मन आजकल आथे ते मन सब दुख देवा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये कोन हे? सुखदेव। दुनिया ल सुख दे बर जनम ले हे। शुक मतलब मिट्ठू, अउ ओकरे अंडा से एकर सृजन हो हे। भगवत कथा प्राप्ति हो के अमर हो गे ओ जीव। एकर सेती लइका के नाम सुखदेव होही। अइसे कहिके आशीर्वाद दे दिस, शिव जी अंतर ध्यान हो गे। नामकरण होइस तहन लइका निकले लग गे ददा तपस्या करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी मैया ल प्रणाम करिस, व्यास ल प्रणाम करत हे, अउ निकले लग गे। अरनी रोए लग गे गा पुत्र मोह में, "बेटा, ते कहाँ जाबे? इहिंचे निवास रह, यहू तो आश्रम हे बेटा, इहिंचो भजन हो सकथे। तोर पिताजी अतका बड़ प्रकांड, हाँ, महात्मा हे, ओकर तो अनुसरण कर।" कहे लग गे, "हाँ, मैं भजन करे बर जनम धरे हों दाई, इहाँ रहूं त माया म फंस जाहूं, हे नी, पुत्र मोह म फंस जाहूं, हाँ, त मैं नी रह सकूं इहाँ।" प्रणाम करिस अउ चले लग गे। अरनी मैया रोए लग गे, "रुक जा सुखदेव, मेरे प्राण आधारे, आजा, मेरे आंखों के तारे, आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे। 12-12 साल ले गर्भवती रहिस हे, अब वो लइका पैदा करे हे, नामकरण करिस, अउ लइका निकलत हे साधु बन के। त नानमुन बात हे, रो डारिस महतारी गा। रुक जा सुखदेव, मेरे प्राण आधारे आजा, मेरे राज दुलारे आजा, मेरे प्राण आधारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। तुम्हें ढूंढूं। चले लगे, रुक जा सुखदेव। महतारी कहाँ जा सके, व्यास नारायण पाछू पाछू दौड़े लगे, रुक जा बेटा, रुक जा न गा। कहाँ रुकथे? चले लगे सुखदेव महाराज, परम त्यागी, वो काकरो बंधन में फंसे नहीं, जे अमर हो गे हे, राम कथा सुने हे, परम त्यागी ते ह कोनो काकरो मोह फंसही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।